सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज तीसरा दिन हे। भक्त सभे करतन माँ चंद्रघंटा के पूजा अर्चना। आज हरियाणा के 90 विधानसभा सीट पर करावल जा रहल हे विधानसभा चुनाव। वोटिंग सवेरे 7 बजे से सांझ के 6 बजे तक होयत। 1000 से ऊपरे उम्मीदवार के भाग्य के होत फैसला। सुप्रीम कोर्ट कहलक है कि सरकारी आलोचना पर न करल जाए पत्रकार सभे के गिरफ्तारी। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी किसान सम्मान निधि के 18वां किस्त जारी करतन। बिहार में सभे बाढ़ पीड़ित के देल जाए 7000 रुपया के सहायता राशि। दिल्ली के पूर्व मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अपन सरकारी आवास खाली कैलन। महाराष्ट्र चुनाव के लेके सभे दल में सरगर्मी तेज होयल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आउ विपक्षी नेता राहुल गांधी आज महाराष्ट्र के यात्रा पर। हरियाणा में कुमारी शैलजा सीएम पद के दावा ठोक रहलन हे। अमेठी हत्याकांड के आरोपी चंदन वर्मा के पुलिस कैलक गिरफ्तार। छत्तीसगढ़ में सुरक्षा बल 30 से बेसी नक्सली के मार गिरौलन, ऐसा भेटा रहा है समाचार। नालंदा बर्थडे पार्टी में बार वाला के साथ मंच पर नाचाइत एगो युवक गोली चला देल, जकरा से दूसरा युवक के गोली लगल और ओकर हो गेल मौत। लेबनान के राजधानी बेरूत में इजराइल लगतरिये कर रहल है हमला। उन्हें यमन के हुती विद्रोही पर अमेरिका कैलक है हमला। शंघाई सहयोग संगठन बैठक में शामिल होवे जा सकहतन भारत के विदेश मंत्री एस जयशंकर पाकिस्तान। ईरान के शीर्ष नेता खामनेई कहलक कि इजराइल के खिलाफ दुनिया के सभ्य मुसलमान के एक होवे पड़ा। वियतनाम के चिड़ियाघर में बर्ड फ्लू के चलते 12 गो बाघ के मार देवल गए। हावड़ा मुंबई मेल के इंजन फेल होवे से गुरारू में ई ट्रेन 2 घंटा रुकल रहा। गया जी पिंडदानी सभे के सेवा में लगल सेवादानी सभे के कैल गए सम्मानित। आजाद पार्क गया से कल निकालल जाए मातृशक्ति शोभा यात्रा। आओ अब कुछ खेल के समाचार। टी20 महिला विश्व कप में पूर्व विश्व चैंपियन वेस्ट इंडीज के दक्षिण अफ्रीका 10 विकेट से रौंद देल। कल ग्वालियर में भारत बांग्लादेश के बीच खेले जाए वाला पहिलका टी20 पर हंगामा के बादल मंडरा रहा है। राज्य स्तरीय विद्यालय बालिका बास्केटबॉल प्रतियोगिता गया जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बंगाल के खाड़ी में फिर से लो प्रेशर बन रहा है, जकरा से बिहार और झारखंड में हो सका है भारी बारिश। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।